कहवा के लंबे लंबे तार है गे माई, कहवा के लंबे लंबे तार है गे माई, से कहवा के पसरल बाजार है गे माई, से कहवा के पसरल बाजार है गे माई। आज खाड़ी कम लंबे लंबे तार है गे माई, आज कोहिला में लंबे लंबे तार है गे माई, से सोनो में पसरल बाजार है गे माई, से जमुई में पसरल बाजार है गे माई। कहवा के छौड़ी में सब छिनार है गे माई, कहवा के छौड़ी में सब छिनार है गे माई, से कहवा के छौड़ी के भातार है गे माई, से कहवा के छौड़ी के भातार है गे माई। बिना देखलपुर के छौड़िन सब छिनार है गे माई, बिना देखलपुर के छौड़िन सब छिनार है गे माई, से जमुई जिला में सब के भातार है गे माई, से जमुई जिला में सब के भातार है गे माई। कवन छौड़ी अभी ले कुंवार है गे माई, कवन छौड़ी अभी ले कुंवार है गे माई, से करा जोरे भागेला तैयार है गे माई, से करा जोरे भागेला तैयार है गे माई। पतर की छौड़ी अभी ले कुंवार है गे माई, सबर की छौड़ी अभी ले कुंवार है गे माई, किसनवा जोरे भागेला तैयार है गे माई, से पपुआ जोरे भागेला तैयार है गे माई।